भाषण नहीं दंव मैं। अच्छा। हाँ, पूछो आप मन सवाल, ओकरे जवाब दे। होशियारी झन मार ज्यादा। एक मिनट, मैं होशियारी नहीं मारत हंव, ठीक है ना? लेकिन ये तरी अब लगत नहीं है, असली रोल, अब बढ़िया रोल मिले है। हाँ ना, बिल्कुल। चेहरा के हिसाब चेहरा के हिसाब से। है नहीं? एकदम दे मन हांसे ल लेथे, तेकरे सेती मनी गोठिया संगवारी हो। ये समझा नहीं कहीं चीज ला, लड़थे वैसे, ऑफ स्क्रीन लड़थे, लेकिन लड़ंती नहीं लगथे। हाँ। अपने बारे में बताथे संगवारी हो, अपने बारे में। अच्छा, ये लड़ंता नहीं है नहीं? मैं लड़ंका नहीं हूँ, मैं तो एकदम सीधवा हूँ। पेट में दांत है। अच्छा, दिखाए दांत अलग और चबाए दांत अलग है नहीं? हाँ। गजरा वाली, गजरा वाली, नखरा वाली वो। गजरा वाली, गजरा वाली, नखरा वाली वो। दिल मोर हो मोर वो दीवाना। मयारू मोला मया लागे ना। 27 फरवरी के आवत हे कइसे बंधना म बांधे रे छत्तीसगढ़ी फिल्म, और ये फिल्म के जो है कलाकार मन मोर बीच में हवे और गोठ बात करबो। लगातार छत्तीसगढ़ी फिल्म आवत हे संगवारी हो, आप मन भी देखत हो टॉकीज में जाके। तो हमर बीच में ये फिल्म के कलाकार मन हवे और ये फिल्म में का कुछ नवा देखे बर मिलही, एला हमन ह जानबो। तो मोर बीच में हवे ये फिल्म के मुख्य अभिनेता जागेश वर्मा जी हवे, यो रुद्रा जी है और पूनम गोस्वामी जी है। ओला आप मन ह यूट्यूब में देखे हो संगवारी हो, लगातार इखर मन के कॉमेडी वीडियो आवत रहिथे, झगड़ा लड़ाई बहुत करत रहिथे। तो ये फिल्म में झगड़ा लड़ाई करत हे कि रोवत हे, हंसावत हे, का हे, आप मन ला जाने बर मिलही 27 फरवरी के। और ये फिल्म के बारे में हमन चर्चा करबो कलाकार मन के संग में, तो बिल्कुल आप मन ह बने रहू। ज्यादा देर ना करते हुए सीधा मैं गोठ बात के शुरुआत करता हूँ। सबले पहले ही जागेश वर्मा जी से। वर्मा जी, सबले पहले आप मन के बहुत बहुत स्वागत है हमारे चैनल में, जय जोहार है। जय जोहार और सबो दर्शक मन ला, आप मन ला जय जोहार है। जी, ये फिल्म के बारे में बताओ, आप मन ह लगातार छत्तीसगढ़ी फिल्म अभी आवत है। कई बार ऐसे देखे बर मिलथे कि 1 तारीख में दू ठन, तीन ठन फिल्म आवत है। हाँ, हाँ, हाँ। तो आप मन के ये फिल्म ला काबर जनता मन ह देखे बर जाही, का कुछ नवा हवे? वही कि हमन बहुत मेहनत से बना हन और आप मन के बीच से उठ के आन हमन हा। आप मन हमन ला अभी तक गाना में देखत हो, यूट्यूब में रुद्रा भाई ला, मोला, पूनम ला, और अब बड़े पर्दा में दिखत हन, तो आप मन जैसे सपोर्ट यूट्यूब पे करत रहे हो अभी तक हमन ला, तो बड़े पर्दा में भी करू, ताकि आगे जाके हमन अउ अच्छा काम कर सकन। और जो हमर फिल्म है, पूरा पारिवारिक ड्रामा है, तो पूरा फैमिली के साथ, दाई, बहिनी, नोनी, बाबू, सबके साथ आहू आप मन देखे बर, बड़ा मजा आही। जी, लगातार आप मन ह एल्बम में दिखाई देत रहे हो। अभी आप मन के एक फिल्म आय रिहिसे, आप मन के मोर ख्याल से दूसरा फिल्म हरे। हाँ जी, हाँ जी। तो जब आप मन एल्बम में काम करत हे, तो आप मन ला उम्मीद रहिसे कि बड़े पर्दा में मैं दिखूं, ऐसे कुछ सोचत रहे हो आप मन ह कि पहले से आप मन के सोच रहिसे बचपन से कि नहीं, मोला फिल्म में काम करना है, ऐसे करके? वही, जब से मैं स्कूल में रहे हूँ, तब से मोला ऐसे रहा है, काबर कि मोर पापा भी एक कलाकार रहिसे पहली, ओकर बाद तो काम धाम के वजह से छूट गया ओकर कलाकारी। तो वो अंदर कलाकार हमेशा से रहिस, और स्कूल में रहन तभे हमन नाटक वाटक करत रहन, तो टीवी देख के लगा कि ये इहाँ कैसे जाथे, कैसे शूटिंग होथे, हमू मन ला कभी टीवी में आना है करके। जब पहली गाना के ऑफर आइस तो अपन तो आसमान में उड़त रहेन, और धीरे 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 गाना करत करत अब फिल्म में आत हे, तो आप सबके मया दुलार चाहिए। जी जी, आप मन के पास आबो, हम रुद्रा के पास जाबो। रुद्रा भाई, आप मन के ये फिल्म आवत हे, ट्रेलर हमन देखे हन, बहुत खून खराबा करत हो आप मन ह। तो लगातार वो आप मन के एल्बम भी आवत हे, सुपर डुपर हिट कई ठन, लकर धकर, चंदा रे, का कहना चाहू ये फिल्म के बारे में? बिल्कुल, बहुत बहुत धन्यवाद है। और ये तो लोगन मन के आशीर्वाद है कि मैं सीधा एल्बम से सीधा पिक्चर में आवत हूँ। तो बस ज़्यादा गोठ बात नहीं करव सर मैं, हाँ। 27 तारीख को आवत है फिल्म, ओला देखे बर जाना हेबे। बस। बस, बस। खत्म कहानी। ऐसे? हाँ। चलो ठीक है, तो गोस्वामी जी के पास हमन जाबो। आप मन के कॉमेडी वीडियो सरलग आवत हे, बहुत झगड़ा लड़ाई करत हो आप मन ह, तो ये फिल्म में झगड़ा लड़ाई करत दिखाई देहू कि रोवाहू हंसाहू, का रही? नहीं, ऐसे बिल्कुल नहीं। अभी तक जो मैं यूट्यूब में करत आ रहे हूँ, ओखर से एकदम हटके वाले हे वाले मोर जो कैरेक्टर है, मतलब जो पूनम वाले कैरेक्टर रहिस ना, ओला छोड़ के अलग वाले हे एमा। जी, जी। मतलब हमेशा लड़ाई झगड़ा करत रहे हूँ, आप मन हमेशा लड़ाई झगड़ा वाले ही देखे हो, सैड वाले भी करे हूँ, लेकिन आप मन ओला ज्यादा नहीं देखे हो। लेकिन एमा अलग वाले हे, एला जरूर देखे बर जाहू 27 फरवरी के, कइसे बंधना म बांधे रे। अच्छा, आप मन ह जब कॉमेडी वीडियो बनावत रहे हो, हाँ। तो शुरुआत जब आप मन के होइस हे, तो वो समय सोचत रहे हो कि कभी फिल्म में आ पाहूँ ऐसे करके बड़े पर्दे में एज अ लीड हीरोइन? जैसे मोर शुरुआत होय रहिस, वैसे तो मैं कभू कॉमेडी वीडियो ला नहीं सोचे रहे हूँ। कॉमेडी वीडियो में गेन, ओखर बाद में, हाँ, मतलब कॉमेडी वीडियो में कभू नाम बना पाहूँ, ऐसे भी नहीं रहिस हे भाई मोर। ओखर बाद ये वाले जो मूवी के आइस हे ऑफर, तब तो मैं सोचे नहीं रहे हूँ कि मोला मूवी मिलही कहिके। भाई, मूवी मिलिस हे, मतलब मोला वो लायक समझिस हे, यही मोर लिए बहुत बड़ी बात हरे। जी, जी। हाँ। तो ये फिल्म में आप मन ला मौका कैसे टाइप के मिलिस, कैसे ऑफर आइस, काकर माध्यम से? ये आप मन के एक अउ फिल्म आए रहिस हे। मतलब ना मोर कॉमेडी वीडियो ला देख के, हाँ, हाँ। मतलब मोर एक्टिंग ला देख के, जो हमर मन के प्रभात कुर्रे प्रोड्यूसर सर हे, वो हमर मन के जो ऑनर रहिस हे महेंद्र स्टूडियो के, महेंद्र भैया, ओकर करा कांटेक्ट करिस हे कि मोला मोला पूनम ह अपन मूवी के लिए मतलब चाहिए ऐसे टाइप, तब ऐसे ऑफर, ये ऑफर ऐसे ऐसे। जी जी, तो ये फिल्म में कौन डायरेक्टर है, कौन प्रोड्यूसर है, ओखर बारे में बताओ आप मन। हमर फिल्म में नया डायरेक्टर है, नया प्रोड्यूसर है, और प्रोड्यूसर के नाम हरे प्रभात कुर्रे, हिमांशु राज प्रेमी, खेम नारायण साहू और डायरेक्टर है कौशल पटेल। जी जी। जी। वर्मा जी के पास आथन हमन ह। ये फिल्म में आप मन ह काम करे हो, कैसे टाइप के जो है अनुभव रहिस हे? अनुभव बहुत अच्छा रहिस हे, काबर कि हमर जो फिल्म के पूरा यूनिट रहिस हे, वो अंडर 30 रहिस हवे। अच्छा, मतलब यंग है पूरा? पूरा यंग, हमर प्रोड्यूसर से लेके हमर डायरेक्टर, सब के सब 30 से कम है एज हा। तो पूरा यंगस्टर के टीम रहिस हे, जितना टेक्निकल टीम है, लाइटिंग है, सब के सब। तो बड़ा मजा आइस हे, काबर कि हमन खुद वो एज में हन, तो और वैसे एज में एज ग्रुप के साथ काम करे के अनुभव बहुत अलग होथे। बहुत मस्ती मजाक और हमन ऐसे झगड़ा लड़ाई भी हो जान, मतलब सेट पे जैसे डायरेक्टर जौन है हमर कौशल भाई है, ओकर साथ तो अधिकतर मोर लड़ाई हो जाए कोई कोई सीन ला लेके, ओकर बाद तन बनाए ला चल ना जागेश भाई करथन सीन, वैसे करके तो वैसे वाली लड़ाई नहीं होत रहिस, हाँ। लड़ाई होत रहिस, आज बहुत हो गया, अब काली शुरुआत काली शुरुआत करबो करके। अच्छा। तो एकर साथ भी लड़ाई हो जाए कई बार सीन करत करत। जी, जी। ये समझे नहीं काहीं चीज ला, लड़थे वैसे ऑफ स्क्रीन लड़थे, लेकिन लड़ंतीन है लगथे। हाँ। अपने बारे में बतात हे संगवारी हो, अपने बारे में। अच्छा, ये लड़ंतन है। है नहीं? मैं लड़ंका नहीं हूँ, मैं तो एकदम सीधवा हूँ। पेट में दांत है। अच्छा, दिखाए दांत अलग और चबाए दांत अलग है, नहीं? हाँ। अच्छा। तो ऐसी हमर मन के पिक्चर के माहौल रहा है, हंसी मजाक से भरपूर। काबर कि वहाँ नेटवर्क नहीं रहिस हे, जहाँ हमन शूट करे हन, 20-22 दिन हमन बिना नेटवर्क के रहेन, एक पेड़ के जगह जाके हमन लाइन लगा के बात करन कि अब मैं करूँ, मैं करूँ, ऐसा करके। काबर कि एक साथ जब सब झन पहुँचन ना, तो वहाँ नेटवर्क भी नहीं आया सबके फोन में। अच्छा। तो एक एक करके बात करे लगे, तो बाकी टाइम तो मोबाइल ऐसे पड़े रहे साइड में, तो गोठ बात ऐसे होय, बड़ा मजा आए। तो ये फिल्म में मतलब ऐसे पुराना वो छत्तीसगढ़ी फिल्म के कलाकार मन दिखाई नहीं दे? नहीं, कलाकार मन है, हाँ। जैसे दिव्या मैम है, और आनंद सर है, लॉरेंस सर है, रीना मैम है, तो कलाकार मन है, लेकिन जो टेक्निकल टीम है, वो पूरा अंडर 30 रहिस हे। और हमन तो 30 साल से नीचे वाले ही है ना। जी, जी। चलो, बढ़िया है। गोस्वामी जी, आप तो नहीं बोलो, कहा थे। बोला, मैं बोलवाऊँ। दूध भात है, दूध भात है। दूध भात है। तो भाषण चालू करो अपन। ये दादा, भाषण चालू करो, भाषण ला नहीं सुन सके दर्शक मन। स्कूल जाथन त भाषण होए नहीं, 15 अगस्त में त सब झन कहन कथी, भाषण नहीं दो मैं। अच्छा। हाँ, पूछो आप मन सवाल, ओकरे जवाब दो। होशियारी झन मार ज्यादा। एक मिनट, मैं होशियारी नहीं मारत हूँ, ठीक है ना? डायलॉग है आप मन के, हाँ। कॉमेडी। जानत हूँ मैं, हाँ। जी, आप मन सब जानत हो, कुछ बताए नहीं लगे। पैदाइशी। जी, जी। तो आप मन के कॉमेडी वीडियो जैसे हमन बात करबो, पूनम फेंकू के जोड़ी जो है सुपरहिट हवे, तो ये में का फेंकू भी जो है दिखाई दिही? एमे फेंकू नहीं दिखाई देवय। एकर से पहली जो फिल्म आइस हे, तेन म फेंकू दिखाई दे रहिस हे आप मन ला, और एकर बाद जो फिल्म आथे ना, तेन म आप मन ला फेंकू दिखाई दे। बीच वाला में नहीं दिखे? ए बीच वाले में नहीं दिखे। ऐसे? लड़ाई हो गए रहन हमन। अच्छा, अड़बड़ लड़ाई करथो आप मन ह? नहीं, ओकर एक्सीडेंट हो गए रहिस हे, एकर कारण। हाँ। तो एक ठन कुछ डायलॉग बोल दो ना आप मन के कॉमेडी वीडियो वाला। कॉमेडी वीडियो वाला? हाँ, ओला बोलो। फिल्म वाला बाद में बोलवाबो, पहले कॉमेडी वीडियो वाला। जमथे दादा। थोड़ा से, नहीं, देखे बर दर्शक मन ह एकदम तैयार है। देखे बर तैयार है, त जब तक वही अंदाज में। बुला लो, वही अंदाज में। कैसे बोलो, समझ नहीं आते मोला। कैसनो बोल लो। हाँ, त संगवारी हो, हमर मन के फिल्म आथे 27 फरवरी के, त आप सब्बो झिन जाहू, वो एक झन नहीं, पूरा माई पिल्ला जाहू, नोनी बाबू, लइका पिचका, दाई दीदी, डोकरी डाकरी मन ला, सब ला लेके जाहू संगवारी हो। 27 फरवरी के कैसे बंधना म बांधे रे, आप सब्बो झिन ला झारा झारा न्योता है। चिल्लावत नहीं हो लेकिन आप मन। अभी चिल्ला के नहीं गोठियाओ, अगर रिसा के नहीं आही त। हाँ, नहीं। वही अंदाज ला लेकिन ज्यादा पसंद करथे। अरे वो वाले अंदाज ला ना, अभी नहीं बोल पात हूँ, काबर ना। नहीं अंदर से। हाँ, होत नहीं अंदर से, अंदर से नहीं आथे, वो अंदर से आथे हैं। खाए पिए नहीं लगथे। खाए पिए नहीं हो, बिहनिया ले निकले रहो तेकर सेती। इसमें ध्यान नहीं देत लगथे डायरेक्टर प्रोड्यूसर। नहीं, ध्यान दिस हवय, आलू पराठा खवाइस हे। ऐसे ना? तबो नहीं निकलत हे। ओ, एकदम मोटा रिहिस त नहीं खाए हो। चलो ठीक है। अच्छा, ये फिल्म के बारे में जैसे हमन बात करबो, गीत संगीत मन अभी खूब वायरल होवत हे, ट्रेलर भी जबरदस्त मतलब चलत हे, लोगन मन बहुत अच्छा अच्छा कमेंट करत हे। जी। का बोलना चाहो गीत संगीत और ये ट्रेलर के बारे में, फिल्म के ट्रेलर के बारे में? का बोलना चाहूँ, जैसे आप मन, हाँ, हाँ, दर्शक मन पसंद करत हे, तो मन ला का कहना चाहो, जो गाना है, ट्रेलर है? गाना ला पसंद करत हे, अतका कन मया दुलार देथे, ओकर बर धन्यवाद। और अभी तक जेन जेन मन हमर मन के गाना ला नहीं सुने हव, तेन मन जल्दी से जाके सुनव। चैनल के नाम है रंग दे क्रिएशन। अभी तक बहुत अकन गाना ला आप मन नहीं देखे हो, मतलब बहुत अकन गाना में दू ठिन अउ गाना आगे, तेला आप मन नहीं देखे हो, जल्दी से जाके देखो। बाकी मनमोहना ला तो आप मन अब्बड़ कन मया दुलार देथो, बहुत जल्दी मिलियन व्यू पार होने वाले है। एकदम दे मन हाथ ला लेथे, तेकरे सेती मनी गोठिया संगवारी हो। और ट्रेलर भी आगे, तो आप मन जल्दी से जाके देखो, टीजर भी आगे, तेनो ल जाके देखो। जी, गजरा वाली गाना बहुत वायरल हो चुके हैं भैया, बहुत चलत हे। ओला थोड़ा सबो झन गुनगुना देते हैं का एक साथ? मैं भी, हाँ, हाँ, महूँ, हाँ, मतलब शुरुआत है। एक नंबर। शुरुआत। महू ले ले थोड़ा। हाँ, बोलो, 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 है नहीं? बोलो। चलो, शुरुआत। गजरा वाली, गजरा वाली, नखरा वाली वो। गजरा वाली, गजरा वाली, नखरा वाली वो। दिल मोर हो मोर वो दीवाना। मयारू मोला मया लागे ना। क्या बात, बहुत सुघर, बहुत सुघर। कइसे बंधना म बांधे रे, तो बंधना में कोन बांधाथे? बंधना में पब्लिक ला हमन बांधबो अभी बंधना में। हाँ। और हमर पिक्चर में सबो झन एक दूसरा के बंधना में बंधा है। ऐसे? तो हमर पिक्चर ओकरे सेती बोलत हन कि फैमिली ड्रामा है, माँ बेटा के बहुत अच्छा आप मन ला, का बोलथे ओला, साथ में केमिस्ट्री, माँ बेटा के अच्छा केमिस्ट्री देखे ला मिलही। ठीक है, रुद्रा के साथ अच्छा केमिस्ट्री है, मतलब वो विलन और हीरो वाले हीरोइन के साथ भी। एकर साथ पत्नी वाला केमिस्ट्री है। जी, जी। आरवी के साथ मयारू वाला केमिस्ट्री, तो फुल ऑन ड्रामा पैकेज। जी। रुद्रा भाई नाराज हो जाही, अब नहीं बोलो हम तो। नहीं, नहीं, वो बोलना नहीं, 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 बोल, बोल। का बोलो? नाराज हो जाही। नहीं, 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 बिल्कुल। मैं चुप रहूँ, ती ही बढ़िया है मोर बर। रो देबे जादा म जी। नहीं रो, रो। ये रोवाथे। लेकिन ये तो अब लगत नहीं है, असली रोल अब बढ़िया रोल मिले है। हाँ ना, बिल्कुल। चेहरा के हिसाब चेहरा से। के हिसाब से। है नहीं? तो एकर लिए डायरेक्टर ला धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद हमर कौशल पटेल सर ला, कि मोला मोर शकल ला देख के विलन वाला रोल दे होगा। बढ़िया, अब देखथन, अब कोशिश करे हूँ सर मैं, अब लोगन मन के अगर आशीर्वाद रही, अब जैसे एल्बम में मोला देवत है आशीर्वाद। कैसे रहिस अनुभव, काम करे हो? थोड़ा सा मुश्किल रहिस सर, काबर कि अब एल्बम से फिल्म में काम करना बहुत मुश्किल रहथे, काबर कि एल्बम तो ऐसे जाके नाच कूद के आ जाओगे, लेकिन पिक्चर में हर एक बारीकी बारीकी से काम होथे, तो थोड़ा सा मुश्किल। जैसे अपन बात करबो, कई झन मन ऐसे दर्शक मन ह फिल्म देखथे, तो फिल्म में बहुत सारा कमी निकाल देथे, लेकिन जो फिल्म में काम करे है, जो मन फिल्म बनाए, ओ मन ला मालूम है कि कैसे मेहनत रखथे, का है। बिल्कुल, बिल्कुल। तो आप मन का बोलना चाहो, जो मन कमी निकालते हुए ये सब बात ला बोलथे, तो आप मन के का विचार है? बोलो सर, आप। जी। ये मन मुही चला थमा देथे ऐसे, ऐसे आप ही अब ज्यादा बोलत हो, ऐसे लगत है। नहीं, एक्चुअल में देखो, कमी निकालथे तो वो कमी ला हमन एक्सेप्ट करथन और अगली बार बेहतर करे के कोशिश करथन, काबर कि हमन बनाथन ही ओकरे मन के लिए। और दर्शक मन अगर कोई कमी निकालथे, ओमन ला कुछ कमी नजर आथे, तो मैं जैसे बहुत सारा कमेंट भी आथे या कोई मोला बोलथे, तो मैं यही बोलता हूँ कि वो कमी ला हमन आगे पूरा करे के कोशिश करबो, आप मन ला खुश करे के कोशिश करबो। जी। और हमर मन के हमेशा कोशिश रहथे कि हमर दर्शक खुश रहे हमर मन से। जी, तो ये फिल्म ला देखे के बाद दर्शक मन बिल्कुल खुश होही। हमन वही चाहतन कि खुश होय यार, लेकिन अगर कुछ कमी रही, कुछ अउ ज्यादा आप मन ला चाह रही, तो बिल्कुल अगला अउ कमी ल पूरा करबो अगला फिल्म में, है नी? फिल्म में अच्छा करबो। जी। आप मन बताओ, हमन पूरा करबो। जी, गीत संगीत के बारे में जैसे बात करबो, तो कतेकन गाना हवे, शूटिंग लोकेशन कहाँ कहाँ रहिस हे? जो हमर ड्रामा पार्ट है, वो तो खोंदरा गांव में होय है, पाली बगदेवा के पास। कौन जिला? पाली बगदेवा जिला बिलासपुर आथे, I think. हाँ। खोंदरा गांव है और मेन हाईवे से 15 किलोमीटर अंदर एक बहुत खूबसूरत सा गांव है, जंगल के बीच में। और वहाँ के पब्लिक मन भी बहुत अच्छा, बहुत सपोर्ट करिस शूट पे। हमर मन के जो गाना के लोकेशन, वो दुर्ग भिलाई के आसपास के, हमन डोंगरगढ़ में भी शूट करे हन, तो बड़ा मजा आइस। राजनांदगांव में शूट होय, तो शूटिंग लोकेशन इतनी वितनी बहुत सारा जगह में। जी, कतेक दिन में कंप्लीट होय शूटिंग? पूरा मिला के, गाना और फिल्म मिला के, करीब करीब 30-35 दिन बोल सकते हैं। अच्छा, हाँ। तो ये फिल्म लगभग कतेक सिनेमा घर मन में लगने वाला है 27 के? सिनेमा घर के अभी लिस्ट नहीं आए है, बहुत जल्दी लिस्ट आ जाही, तो लिस्ट भी साझा करबो हमन हा। और जतेक झन दर्शक मन देखत हव, सब झन हमर मन के इंस्टाग्राम पे, भैया के इंस्टाग्राम पे सब झन एक्टिव रहू, वहाँ पे जरूर आप मन ला थिएटर के लिस्ट दिख जाही। आप मन जहाँ से भी देखत हव, आप मन के नजदीकी से नजदीकी जौन भी सिनेमा घर रही, आप मन ला आना है और देखना है पिक्चर ला, मया दुलार देना है। जी बिल्कुल, तो एक आध ठन डायलॉग हो जातिस का आप दोनों झन के? डायलॉग तो याद नहीं है, काबर कि बहुत दिन हो गए शूट करे और सच में डायलॉग याद नहीं है अभी तो फिलहाल। और डायलॉग बोलबो त तुमन ला पता चल जाही, त देखे बर आहू तुमन। ऐसे? तो एक आध ठन कुछ दूसरा डायलॉग पूनम जी। कैसन डायलॉग? होशियारी झन मार। होशियारी मत मार। ओला त कहि डरो तुमन, एक मिनट, ये वाले। पिक्चर के। हाँ, एक मिनट वाला भी बहुत वायरल। पिक्चर के नहीं है मोला याद, मैं तो रोइच में भुलाए रहे हूँ थोक थोक। बहुत, बहुत रोवा दे लगथे हीरो, है नी? हाँ? बहुत रोवा दे फिल्म में। ये है ना, ये बिल्कुल, लेकिन मोर सास ससुर मन बहुत मया डालथे। अच्छा। नहीं, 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 हीरो नहीं रोआ है, सिचुएशन रोआ है, वो खुद रो नहीं रहिस हे पिक्चर में। अच्छा। ऐसे? आप मन लगथे संगवारी हो कि मैं रो सकता हूँ, वो भी ककरो डरवा मन लगथे, बताओ आप मन, वो भी ये करके हम बता, मैं रोने वाली नो हूँ, ठीक है ना, रोआ देने वाली है। मोर ले ज्यादा हमार डायरेक्टर सर रोआ है, ओला ग्लिसरीन डाल डाल के। अच्छा। वैसे बात नहीं है संगवारी हो, स्क्रिप्ट वैसे रहिसे, मैं थोकर रोए ल पड़िस हे। अब बाकी आप मन देखे बर जाहू तो पता चलही, शुरू ले नहीं बताए रहा हूँ। चलो बढ़िया है भाई, तो आप मन अउ आखिर में कुछ कहना चाहो? ता आखिर में हमन आप मन ला ये कहना चाहबो कि हमन मन के फिल्म आथे 27 फरवरी के, त आप सबो झन ला झारा झारा नेवता हे कि कइसे बंधना म बांधे रे फिल्म ला देखे बर आना हे अउ अब्बड़ अकन मया दुलार दिखाना हे। जय जोहार। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी, एकर साथ ये वीडियो ला आखिरी करत हन और बिल्कुल आप मन भुलाहू मत, तारीख तो बता ही चुके हे 27 फरवरी और देखत रहो आप मन हमर मोर मितान चैनल। जय जोहार, जय छत्तीसगढ़।